1 घंटा हो गए ये बॉडी ल एमन अपन कब्जा में रखे। ये लगभग काली रात कुन के हरे। अब रात को लेगे के व्यवस्था नहीं बनिस, तो भैया मन हा बोलिस कि यहीं रख दो, हम सवेरे ले जाबो। अब जब सवेरे होइस हे तो बोलथे एला कि अतका कन पैसा पटाओ, 20-22 हजार रुपया, ओकर बाद में ले जाहू बॉडी ला। तो ये हमन ला फोन लगाइस हे, काबर 20-22 हजार रुपया मंगत हे, अइसे करके। हम जहाँ यहाँ आके खुद जाके हमन जाके बात करत हन, तो का बोलथे कि कैश काउंटर में कि ये तो आपसी भरोसे में चलथे करके। तो भाई वो कोई मोर से रिश्तेदार हे कि मोर भरोसा में चल जाही पैसा ला? आप पैसा ले हो तो रसीद दो ना। का चीज? रसीद नहीं दे? ना तो वो कैश ले हे तेकर रसीद दे हे, ना तो वो का ट्रीटमेंट करे हे। अभी हम स्टेटमेंट मंगत हन, ओकर स्टेटमेंट नहीं दे हे। और कल रात के हो हे, एकर घर में पूरा तैयारी हो चुके हे, अभी तक ले बॉडी नहीं दे हे। अब अभी जाके जब बात करथन तो बोलथे कि नहीं, मरचुरी का मात्र 3000 रुपया मंगे। तो जाके अपन बोलना जहाँ कैश काउंटर है वहां पे कि ओला समझाते हैं। वो हमन ला बोलिस, तब तो आप कर खड़े हन आके, आप मन के जरूरत काबर पड़तिस? जब वो 3000 रहितिस तो घर वाला दे के ले जा रहितिस अभी तक ले।